अरे जा ना रे, 2 दिन बाचे शादी ह, कार्ड ल बांटे बर कैसे करथे दादा, हमर घर के लइका मन समझ नहीं आए। मैं हा कैसे जाओं, काकरो घर द्वार ला देखे नहीं हों, अकेला मुहिच ला भेजथस। ओमे भुलाए का बात रे, फोन ला धर ले रबे, गांव जाके तहन लगाबे तहन बताहूं। ओ दे त आगे टूरा ह, अरे जा कार्ड बांटे बर। त मोरो त अब्बड़ कन काम बुता हे दाई, एती तेती देखत वहू ल तो समझे कर वो। 2 दिन बाचे शादी तेकर सेती कहत हों रे। कहीं करो मोला का करे बर हे? अरे ले चल जल्दी आबो। तुमन ला कहीं करे बर नी लागे, तोर बड़े माँ घर ला दे देबे, तहन ओमन बांटत रहिए, ले धर। चल हो गे रे, चल जल्दी आबो। चल ना, मौसम भी अब्बड़ करियात रे, जल्दी आए लगी। कारड ला तीनों धरेस ना? अच्छा। या, ये घर ला धरे किहिस रे, यहाँ तारा लगे हे। हाँ, यही ताय। सुन ना भाई, ये घर में तारा लगे यार, कहाँ गे हे, बता सकथस का? वो आंगनबाड़ी में होही जी। ये आंगनबाड़ी में कथे रे, चल तो। आंगनबाड़ी तो ही लागत रे, लेकिन यहाँ कोनो नहीं दिखे। चल तो अंदर में। ए, कोनो हावे का सियानी? ए, काय का बाबू, बैठो। बैठन वैठन नहीं दाई, ये शादी कार्ड लाए रहेन वो, ते सब्बो घर के हेबे, बांट देबे, हमन ला अर्जेंट हे त जावत हन। आओ ना गा, चाय पानी पी लो। नहीं दाई, लेन फेर कभू आबो तहन पीबो, वो अभी जात हन, जल्दी हे। चल। सुन ना भाई, ते दुकान कस लागत यार, अब्बड़ गर्मी हे, चल दू घूंट ठंडा पी लेथन। हाँ, हाँ, ठीक ठाक है, चल। छोटू, एक ठो ठंडा पिला तो यार। आजकल के गर्मी भारी खतरनाक हे भाई, का बताऊं, अभी ले इही हाल हे, पता नहीं बाद में कैसे रही। छोटू, फोन पे चलथे ना? हमर दुकान में नहीं चले लंदर फंदर। अरे मैं कैश नहीं रखे हूँ यार, फोन पे बस में हेबे हे। ते रखे का 10-20 रुपया? हाँ, हावे ना जी। या हो चिरा गे भैया। बस सारा पैसा तो नहीं थलाई तू। लेन छोटू, छोड़ देन भाई, 10 रुपया के बात हे यार।